भौजी। तो कहीं लागथे पीरा रे। ओकर बाद हमन सांझ में घूमेन भौजी। अब्बड़ घूमेन बाबू। सांझ घूमे के बाद हमन सब कुछ चलतेन घर ना। ता? ओकर बाद ते चलते बोरिंग पानी बा। का करबे माईलोगन के कामे छरी। ओतकी बेर मैं अउ समधी लोग कोई घर में रहन। मैं कथों मस्त सुन्ना मौका, अभी कोई समधी देते देते कहिके झिम झाम देख के तोर बहिनी मांग रहे मोबाइल नंबर। हाँ वो। अब वो नंबर एक दिन सरका सरका के छुआ के रोगहा हा। आई? तोर बहिनी के नंबर होगे डिलीट। त मैं कइसे करूँ? ये तरी जात ते व्हाट्सएप नंबर। तो कहीं लागथे। आई ये चंदा बाबू। का हो गया? ले रे चंदा, गाड़ी निकालो। सामान धर के भाजो। वाह, बैग धर के आगे भाई। चल मैं गाड़ी चालू करत हूँ। चालू कर। ये चंदा के दाई। का होगे? अरे तैं हो जा तैयार। त मैं तैयार करे हो। ये चंदा के दाई। ये भाई आगे का? अरे तैं हो जा तैयार। जल्दी गाड़ी चालू करो दाई। हीरो होंडा मा बैठ के जाओ। ए, दाई मैं मर गे रे। तोला होश आवाज नइ हे त का करे बर गाड़ी में बैठत हवे का तो? हाँ दाई, मोर गोड़ हाथ ला टोर डरिस। अब तो बन गे, बन गे, अभी गाड़ी में भर्रस ले में चढ़ता गिरत हे। ओ दाई, मोर माड़ी फूट गे का वो? अरे भैया, बैठे होश नहीं, कम से कम चले होश के। तो तोला पूछथों कइसे चलइया हा, हैंडिल ला छोड़ दे, बैठे ल देखत रहा रे। तोला मैं पूछथों, ते आय मैं चलाबे सरपंच का, तोर बैठे झांक तो कांटा देखी। अच्छा। कोई बात नहीं, तो कई कहाँ बताथों भैया। हाँ। ते नवा नवा गाड़ी ले हस। हाँ, तो सीखना कम से कम बाजार में जा सीखे। अरे तो गली में चला हो तो तोला का अड़चन हो गे? वो तो उसने गली में आय बाय चलात रहे। अच्छा। बांध के मोर छेली लेते। अरे छेली कुछ वाले। आप डिंगू को तेरे वो तोला पूछथों कइसे मोला होश होना चाहिए? वो बात तो कई कहाँ बताथों मैं, हाँ। हाँ। तो चलाय पड़ी कम से कम बोर्ड में देखे कर रोड। अरे तो काला कइसे देखना चाहिए? तो समझ नहीं आय, बड़े बड़े रोड पे बड़े बड़े ले भले एक बार पढ़ के बता। तो तोला सरपंच पढ़े नहीं आय? अरे बरबट्टी पारा के स्पेशल कोतवाल हे तो अच्छा से साफ साफ पढ़ के सुनाबे का। मैं साफ साफ लिखा है भाई। का लिखा है? अरे सावधान। सावधान। आगे गर्भ निरोधक है। तोर दिमाग उल्टा सीधा तो नहीं हो है? का लिखा? अरे जइसे नहीं लिखा है सन उल्टा सीधा काबर पढ़त हो? का लिखा है? शासन प्रशासन हम सब बढ़िया लिखे हैं। सावधान, आगे गति अवरोधक है। अरे यार साले, चश्मा में रोगहा माछी माछी बैठ गया वाले। का तो मैं तोला कहिथों, हाँ। ये दे दीपावली बर नवा नवा मोटरसाइकिल हवय दे। अच्छा। मार वो सब भाते, गट, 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 गट। हाँ। बाजे, बाजे, गिर दे, वो हाथ टूट जाए। तो तोला पूछथों, गाड़ी में बैठे पहले तोला कानो कान बोले, तोर ध्यान हे गाड़ी तक से हो। ऐसे काला बोले ये रहे हो? तोला बोले रहे हो। हाँ। कि देख चंदक माँ, आई? आजकल दारू पी खा के गाड़ी इतना रफ्तार चलाथे, इतना रफ्तार चलाथे। आई, अब्बड़ चलाथे तिया। अइसे करके हमर छत्तीसगढ़ सरकार जगह जगह बड़े बड़े ब्रेकर बनाए हे। तो बनाए हवे। गाड़ी में बैठा हुआ तो बैठा था। अच्छा। दोनों हाथ में बड़ हमर कन्हल चिमचिमा के से पोटारबे कहे रहे। तार वो मोर शरम लगथे। वाह, पोटारे कर भौजी, मस्त गुतु गुतु लागथे बहू। यहाँ पे जाए माँ के कन्हल धरे के था, हाँ। त गाँव के मन देखी तोला बड़े। अरे, गाँव के देखे ल देखन दे चंदक माँ, हंसे ल हंसन दे, कोई मतलब नहीं। ते काबर कहिथस वो? अरे, गाड़ी बढ़े पीछू में बैठबे चंदक माँ। हाँ। अउ दोनों हाथ में कहीं कन्हल चिमचिमा के से पोटारबे ना। त का होथे हो? त पेट्रोल के खपत नहीं होथे। ए ते, उही ल पहिली बता ते चंदक बाबू। हाँ। मोटरसाइकिल में कन्हो बैठबे, कन्हल धरबे, पेट्रोल के खपत नहीं होथे। मार बैठे बर चंदक में धर। तब वइसन में तुंहर हिसाब से हमर छत्तीसगढ़ के पेट्रोल टंकी मन ला बंद करा लगे। तब पेट्रोल टंकी मन ला काबर बंद करा लागे? बाबा, मोटरसाइकिल में बाइक से कोई जात रहे, हाँ, हाँ। अउ कोई पीछे से कोई बाइक चमचम में कन्हल पोटार के धर दिस, अच्छा। तो ओकर से पेट्रोल के खपत नहीं होय। हाँ। तो तोला मैं पूछथों सरपंच, अच्छा। जगह का फटफटी तो पोटार के बैठी, हाँ, हाँ। अउ जगह का नहीं तो का फोटो फोटो देखी। ये तो फटफटी के बारे में बतात हस। हाँ, हाँ। तोला मैं साइकिल के बारे में बता। तो साइकिल में का फायदा हे जी? साइकिल में अपन बाइक से कोई जात रहे, जात रहे। अउ कोई पीछे से बाइक को कन्हल पोटार के धर दिस, तो ओकर से का फायदा हे? साइकिल का चैन नहीं होथे। अरे क्या पुत्र वाले? ले देखा तो दाई हो, माँ चंदिन सरपंच, सरपंचिन कहा मरमन बड़ा अपन ससुराल साठी खा ले। मोला का कहाथे, हमर गांव का आदमी लोग लइका घर दुआर संभाले रबे रे कोतवाल। ओ, जन्म से ले लइका नहीं पैदा कर, पर हमला का करना हे? ये देखो निया, मोर माँ बाबूजी मन ह मोर ममा गाँव छट्ठी खाय लगे हवे, अउ मोला घर में अकेला छोड़े हे। अउ बोले, हमर के एक झन नौकर आही सिगर के, ना तो अभी तक ले वो नौकर ला देखे हूँ, कहाँ ले आही, कइसे हे, तेला सबसे पहिली एक काम करथों, घर तरफ जाके देख लेथों, वो नौकर ह घर में का काम बूता करत हे। अरे, चलो भैया, महूँ सरपंच भी बता गे संगवारी हो, मोर गांव का लइका लइका घर में हावे, कोतवाल कन देखे रहे। रहा भला घंटा जान दे, ये रोगरे मन घर में दू झन खुसरे साले हे। अउ ये मन घर में खुसरे खुसरे मन चुप्पे दुनों कोई मन का बूता करत हे, साले का नइ करत हे। जान दे मोला घर डहा, अउ चुप्पे मोर भुरकी बा झांक के। चलो यार, सरपंच मन तो सठी खाबो ससुराल चल दे हे। घर में बहुत सारा काम पड़े हे। एक काम करथों, घर के साफ सफाई करूं, फिर जाहूं खेत डहन काम करे बर। हाँ, तिही अब्बड़ चिरहर होगा मत भी की जतरे। बने बहारे, बहारे बल्लू। आइए परदेसी। हाँ छोटे मालकिन। रोगहा चिरहा का तरकनी तो। लट्टे पड़े में प्राण मुश्किल से बचा दाई हो। कोरोना में दुविधा को, दुविधा को, तो रोगहा टूरी ट्रीटमेंट निकाले हे। ओ, पर चलन दे, हमला का करना हे? परदेसी। हाँ छोटे मालकिन। घर में का काम बुता करत रही परदेसी? घर के साफ सफाई करत रही छोटे मालकिन। घर की साफ सफाई करत रही। हाँ छोटे मालकिन। घर में का काम बुता बची परदेसी? घर में पानी नहीं है छोटे मालकिन। घर में पानी नहीं है। हाँ छोटे मालकिन। सबसे पहले ते पानी ला ले ना परदेसी। छोटे मालकिन। हाँ। अब तो जानत ही हाय मोला के दिन होय। हाँ। न गाँव के कुआं ल देखे नहीं हों, न गाँव के बोरिंग ल, त कहाँ से पानी लाहूँ छोटे मालकिन? सही बात ही। अरे सही बात तो है वो। ये टूरा ल हमार गांव आए एक दिन भर होय नहीं हे, न हमार गांव कुआं नहीं देखे हे, न हमार गांव बोरिंग नहीं देखे। कते कते हमार भका भक, भका भक टेर के लड़ा हे, पर हमला का करना हे? सही बात है परदेसी। हाँ, छोटे मालकिन। बोला, हमार गांव में एक दिन घलोक नहीं होही। हाँ। ना तो हमार गांव के ते कुआं ल देखे, ना तो हमार गांव के ते बोरिंग ला। हाँ। त कैसे पानी ले आबे ना? परदेसी, मैं तोला बोरिंग के रास्ता बतात हूँ, ये गुंडी ला पकड़ ले, अब ये तीन ठन घर के बाद बोरिंग है परदेसी। हाँ, छोटे मालकिन। परदेसी, जा बर जात हस, लेकिन जल्दी से आ जाबे ना। हाँ, छोटे मालकिन, मैं जल्दी आ जाहूँ। हाँ, परदेसी। पर कोन जानी बेटी, वहू बने बोरिंग के पानी साले भभा भभा निकल नहीं रे। पता नहीं, पूरा जाके भका भक, भका भक टेढ़त हे, अउ कोई बोरिंग में बिगड़ के होही त। हाँ, फैसने आजकल चरवाहा मन बूता काम तेरे कर बेटी, आजकल वो हमला बूता नहीं करे चरवाहा मन, हाँ, पर मुंह के ख्याल वो, पर हमला का करना हे? ये देख कुनिया, हमर के बाबूजी बोलत रहिसे, हमर के नौकर आहे त्या, निच्चट गरीब है ऐसे करके। अउ गरीब है बेटी, ओकर सफा कपड़ा मुसवा खाते हे वो। लेकिन देख ना, जतका समय से वो नौकर ला देखी हूँ, कितना स्मार्ट लगत रहिसे। परदेसी, एक गुंडी पानी लाए बर अतना टाइम लगाते परदेसी, शायद तोला बोरिंग मिलिस होही या नहीं मिलिस होही परदेसी। ये हाथ साले कैसे तो रोक रोक ना के, आय? त मैं सोचथों साले है, टूरा बने पानी पी के सोचथों, त तो कथों मैं हा दाई हो, डीवीडी में कैसेट को डाल डारे हो। खाली नहीं बोलने में धरे ले। देखो, हम जब डाल कैसेट थोड़ा शुरू हो गए हे। हो पर, हो पर। ऐसे रोक रोक ना के होए चालू हो गए रे। पर हमला का करना हे? छोटे मालकिन। हाँ, परदेसी। मैं बोरिंग से पानी ला रहा हूँ, छोटे मालकिन। अच्छा, परदेसी, हमर के बाबूजी बोलत रहिसे, हमर पूरा खेत खार ला घुमा के ले आबे इसे करके। छोटे मालकिन। हाँ? गाँव तीर खेत ला दिखा रहे सरपंच ह। अच्छा। पर वही आपके खेत। हाँ, परदेसी। त गाँव तीर के देखे चीज हगतर के सरपंच भैया के लंबा चौड़ा प्लाट हे बेटा, रोड को पार तक पत्थर धोखो, पर हमला का करना हे? चल छोटे मालकिन, वो खेत ला दिखा रहे, फिर जाके काम कर सकूं। ले चल परदेसी। चल छोटे मालकिन। अरे, चलो भैया, महूँ सरपंच भैया कहे दाई हो, जाबे कोतवाल कन तोर खेत मोर खेत के जगह लगे हे, एक कन खेत देखा लगे हे, हमला खेत जान दे, कते कते धान लगे हो हे, अउ कते कते धान में हरिहर हे, देख के तोर फट ले घूम घुमा के। मोर खेती खार। परदेसी। हाँ, छोटे मालकिन। ये जतना प्लाट तो नजर भर के दिखत हे ना परदेसी, हाँ। वो पूरा प्लाट हमारे परदेसी। ये पूरा प्लाट तुहरे के? हाँ, परदेसी। बहुत अकन हे छोटे मालकिन। हाँ, परदेसी। अउ देखा तो देख कंडी, तुरंत जोर को जाते देखत भर दे। जतिक दिखत नहीं, सफा सरपंच खेत हे, सरपंच हे। अउ वहाँ से आदमी को देखो। वो जस्ट बड़े में दिखत ना, ओकर खड़े में खेत हवे, जुमे तुमा सब कोई बड़े फजर डब्बा धर के जाथो ना, उही ह मोरे दादा, पर हमला का करना हे? हरियर हरियर बाग बगीचा, होइस एक्सीडेंट यार। यहाँ से ट्रैक्टर तरी नाचू चपका गे। कोई पास में गाँव में बराबर हाँका पारे ना, कोई अपन अपन मेड़ पार के कांदी कचरा ल। लेकिन लगथे संगवारी हो, सरपंच हक में के गाने लुआ हे, ओकर दूर जाके खा जाबे तो गिंगा के मांगा। पर हमला का करना हे? का होगे छोटे मालकिन, का होगे? मोर पाँव म कांटा गड़ गे परदेसी। पाँव म कांटा गड़ गे? अरे यार, लड़की कहीं चबे दाई हो, लड़की गोड़ में गड़ जबर जबर कांटा। त कहत लागे हमर गाँव सरपंच लइका घुरघुरी कतर के, त 50 रुपया चप्पल नहीं पहनते बोदा, पर हमला का करना हे? निकाल देना परदेसी। नहीं, उठवा का वो? मैं लड़के मन के कांटा हरे, बस, सोच तो बहुत उठवा से थोड़ा जाबे, ठीक है, जा तू, नहीं, हे बेटा, उठ। नहीं, छोटे मालकिन, अभी घर में पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे, कहा था। ये तो खेत में कतरो काम करिया हे, छोटे मालकिन। ओ मन देखी मोला का कही। लड़की पीरा के मारे मरत नहीं होय, मैं का कथे, खेत के काम में देखी मोला का सोचे कथे। अबे पागल, तोला तो जवान टूरी कांटा का भोगबा। मोला कोई काम कोई कांटा को डोगी जाए, मैं कथे ना, मार भगत भगत जाते अउ दांत में चाप के अलग करके फेंक दे। पर हमला का करना हे? अब्बड़ पिरात हे, निकाल देना परदेसी। ये दई पसीना पसीना हो गए बेबी। नहीं छोटे मालकिन, तुम इस घर में पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे, निकाल। मैं निकालों ते निकालों का छोटे मालकिन। हाँ, तेरे अंधरा का करके काम ही निकाल को थे अंधरा पागल। अरे दुनिया कांटा का टुकड़ा कांटा पे मेहर थे, अउ कांटा पे लिया दी मैं जी, जी, जी मेहर थे। अब ते खेत जाना हाथ, ना तोर कर कांटा पे नहीं है, ना तोर कर सूजी नहीं है, तब मोटवा ने सूजा में भोगवा। पर हमला का करना हे? निकाल देना परदेसी। अरे यार, छोटे मालकिन के पाँव के कांटा नहीं निकालूं, बेचारी पीरा के मारे इंचे मर गई। एक काम करता हूँ, छोटे मालकिन के पाँव के कांटा ला निकाल लेता हूँ। अरे यार, ये तो भयानक तरीका बने हे। अबे जब कंप्यूटर में दिख रहा है। ऐसे लगता मोला चाप के निकाले लगी। और चाप के फेंक, फेंक, फेंक। हाय कांटा गड़ गे। करम फाट के भगवान, तुमने कहा तो कहीं कांटा समझ में आए? वो जी हमन का पलंग पाइप बाई कांटा कर रहे, वो कांटा गऊ, वो का कांटा है, बस हमन का बाई कैसे के जानथो? ये दादा, ये दाई वो, ओ my God, ये देख, एकर कांटा ही शुरू हुआ, ठीक बात है, बंद, बंद। बोला कैसे लगता संगवारी हो, एकर गोड़ में कांटा नहीं गड़े हे, मजाक मजाक में ओकर खूंटा करके काटे, पर हमला का करना हे? छोटे मालकिन। हाँ, परदेसी। मोला एक बात समझ नहीं, छोटे मालकिन। का बात है? मैं आपके पाँव के कांटा निकाल देंव। हाँ? तो आपला का होगे? परदेसी, मोर पाँव में कांटा गड़ना तो एक बहाना रहिसे परदेसी। वाह रे, वाह रे, बहाना बड़े रोगी रोगा हो, हम नहीं जान बोले, ये तुम्हार बहाना नो हे, नान जात हो, ये तुम्हार प्यार करे के मुस्तर हे, मुस्तर। पर चलन दे, हमला का करना हे? छोटे मालकिन। हाँ, परदेसी। एक बहाना रहिसे। हाँ, परदेसी। पर काबर छोटे मालकिन? परदेसी, सच बात तो ये हे परदेसी कि ते जब से हमर घर में आस ना परदेसी, मैं तोला तब से देखे हूँ ना परदेसी, मोला ऐसे लगथे, ऐसे लगथे कि तोला अपन मन मंदिर में। अब लगथे रोगहा हमला धान पान में महू झपाए चालू होत हे, पर हमला का करना हे? छोटे मालकिन, ए गरीब परदेसी आदमी अपन मन मंदिर में बसाना चाहत हस। हाँ, परदेसी। ये बात तो तोला शोभा देथे? माने कहा तेरे चीढ़ा कतर के, कहत लागे हमार गांव सरपंच लेकर घुरघुरहा, एक धाम तक कोई हव कदे माँ कसम जियत भर आराम से बैठे बैठे खाबे भोंकवा नहीं तो। पर हमला का करना हे? मान जाना परदेसी। नहीं छोटे मालकिन, जब मैं दर दर भटकत एक बार की बसे मत तरसो ना। बसे ते बसे का पानी देने वाला करो बस। अरे नहीं मिले, नहीं मिले। हमार गांव में सबे का सेफ्टी में घुरघुरा। ये तो पानी के साथ तोला पानी पड़े हमार बरबट्टी पारा फुटहा वाले जब तक नहीं मिले। पर हमला का करना हे? एक बार तो मान जाना परदेसी। नहीं छोटे मालकिन, मोर ही दुख पीरा देख के सरपंच ह अपन घर में जगह दी, नौकरी दी, पनहा दी, अउ ते मोला प्यार कर ले कहत हस। नहीं छोटे मालकिन, कल चल के सरपंच जानही का कही, वाह रे गरीब, जी थाली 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 छेद कर, का जवाब दूं छोटे मालकिन? अरे छोड़ ना, कहूँ एकदम एक झन के पीछे पड़े घुरघुरी, ओला कथे संगवारी हो, अरे जाता हूँ जंगल अउ देखता हूँ हर्रा, अरे जाता हूँ जंगल अउ देखता हूँ हर्रा। लड़की एक नंबर समझदारी, माँ कसम, ये टूरा साले भोकर्रा। पर हमला का करना हे? एक बार तो मोर खातिर मान जाना परदेसी। नहीं छोटे मालकिन, ते कहाँ महलों के राजकुमारी, मैं कहाँ फुटपाथ का सोना वाला नाथ का। जेकर घर के पता ना घाट का, जात के पता ना पात का, जेला कहूँ माँ के ममता, अउ बाप के दुलार नसीब नहीं होय। ते मोला प्यार के सपना दिखावत हस। नहीं छोटे मालकिन, कभी धरती आकाश के मिलन हो सके हे का? हाँ, ते कहाँ पर बुद्धि का दर के एकदम तहूँ घुरघुरिया टूरी, ओला कथे संगवारी हो। अरे वोट पटा है दोस्त, त बोरोप्लस लगा लो। अरे होंठ फटा हे दोस्त, त बोरोप्लस लगा लो। अरे टूरा नहीं नहीं कथे वो, त जा कथे बबा को पटा लो। पर हमला का करना हे? परदेसी, मैं तोर अमीरी गरीबी ला देख के प्यार नहीं करूं परदेसी। मैं ना, मैं तो तोर दिल के साथ प्यार करूं परदेसी। ओ my God, दिल के साथ, मने दिल जले, दिल जले। अरे बाबू, माता रे, को मारे। छोटे मालकिन, वो चांद निकलथे ना, वो कितना अच्छा लगथे। पर वो चांद पाए बर कितना भी कोशिश करो, वो चांद पा नहीं सका, छोटे मालकिन। परदेसी, अगर ते मोर साथ प्यार नहीं करबे ना परदेसी, तो वो सामने में बड़े वाला दहरा देखत हस ना परदेसी, वो दहरा में जाके अपन जान दे दूं। बचाओ, बचाओ रे, बचाओ। हे प्रभु, हे हरि नाम, हे कृष्ण चंद्रम प्रेमानंद जगन्नाथम, ये क्या हुआ रे? बस मेरा गमछा भी खुल गया। जिहाँ देखबे तिहीं समस्या दाई हो, जहाँ कोई प्यार मोहब्बत में कोई एक झन कोई लड़की लड़का मर गए, न रोगहा मरइया परेशानी होय, न गाँव देखइया परेशानी होय, परेशानी होय मात्र कोतवाल ला। लड़की जा कूद ले, खोदरा में कूद के मर जाही, तुमन सब के सब अपन घर में जाहू, तान के सूत जाहू। अब मैं मोर डौकी लइका छोड़ के घर में का टूरी कर में से, ऐसे का भूसड़ी कूदा भूसड़ी। कहीं पूरा कहीं है, सीट ले होता नहीं। अब तो मैं धरे डारे कांदा ला, धरे डारे कांदा ला। पूरा गमन छापा है मोरा। हे भगवान, आज छोटे मालकिन मोर खातिर अपन प्राण ले त्यागे बर चली। मैं करों ते करों का? लड़की बचाबे भोकवा। आगू देखो कुआं, पीछू देखो खाई, सरपंच ला देखो तो छोटे मालकिन ला देखो। बाप रे गधा, अरे सरपंच ना बस वाला साथी खाल गए हे, ते सरपंच मत देख, मामा ओकर टूरी देख भोकवा। आज छोटे मालकिन मर जाही त कोन बदनाम होही? अबे ते बदनाम होबे, अगर कोई लड़की मर जाएगा बेटा, तोर पेशी मर तोर मुड़ी चुंदरी बाजेगा समझ। पर हमला का करना हे? इला कथे ना संगवारी, मारने वाले से बचाने वाले बड़े होथे कथे। एक काम करथों, छोटे मालकिन के प्राण ला बचा लेथों। छोटे मालकिन, छोटे मालकिन, छोटे मालकिन, छोटे मालकिन, छोटे मालकिन। कहाँ हो छोटे मालकिन? छोटे मालकिन, उठ ना छोटे मालकिन, छोटे मालकिन, छोटे मालकिन। मैं तोरे तोरे दिल वो। हाँ, अब जीना मुश्किल हे वो। जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव वो। जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव वो। छोटे मालकिन, नहीं तो सांप तो काट तो नहीं दी, छोटे मालकिन। ये दादा, कते कर सांप कते, मोर नाना लोग लेकर मुझ जन चाहते। ये नहीं वो, बाप रे। अरे मैं बीन बजाऊंगा, मैं बीन बजाऊंगा, भाग जाना, दुश्मन जमाना, दुश्मन जमाना, दुश्मन जमाना, मेरा, मेरा दुश्मन जमाना। हाथ रे कहाँ डरपोना का डर के। तो इंडा रासु ना तो पिलर रे, ये दे दे ना, ना, ना तू रासु तो, ये बिपटे। हाथ रे घुर घुर का तर के, डरपोना का तर के हो। छोटे मालकिन। हाँ, परदेसी। ये का करे बर जात रहे छोटे मालकिन? ए गरीब परदेसी आदमी, अपन प्राण ला त्यागे बर जात रहे छोटे मालकिन। परदेसी, तोला मोर प्यार पर भरोसा नहीं रहिसे ना परदेसी, त तोला मोर प्यार के भरोसा दिलाए बर जात रहे परदेसी। छोटे मालकिन, अब मोला ऐसे लगथे, ऐसे लगथे, ये मोर अंधेरा जीवन म एक साथी मिल गे छोटे मालकिन। छोटे मालकिन। हाँ परदेसी। मैं एक बात बोलूं? का बात हे? तोर आँखी म अपनापन देखे हूँ, तोर दिल म मोला खोए के डर देखे हूँ छोटे मालकिन। छोटे मालकिन। हाँ परदेसी। ये तो प्यार तो नहीं छोटे मालकिन। अच्छा। जो मोला प्यार करे बर सिखाई। एक बात बोलो छोटे मालकिन। का बात हे? I love you छोटे मालकिन, I love you। टेंगे, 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 टेंगे। देख रोघ रोघ हमला। 1 घंटा हो जाए हो, संगठन का कथे, I love you छोटे मालकिन, I love you। तो आज तक ये मोला एको हाथ बुला लूँ, मैं तो आज तक नहीं बोलूँ। पर तुमन जब बोल सकथो रे लइका हो, त हमन नहीं बोलबो रे। हाँ, तोला टूरी के तो I love you हरे, अउ मोला कंडील के हा, I love. छोटे मालकिन, हाँ, परदेसी। अबे जब तक जीहूँ ना छोटे मालकिन, हाँ। मैं प्यार करते रहूँ छोटे मालकिन। सच में परदेसी? हाँ, छोटे मालकिन। परदेसी, हाँ? एक बात पूछूं? बोल ना। हमर गांव के मन सब कोई तोला परदेसी, परदेसी से कथे ना, तो मोला अच्छा नहीं लगे। हाँ, तोला कहाँ अच्छा लगे, कहाँ को लमगोरबी करके? तोला परदेसी बोले लाज लागत होही ना, तो ते परदेसी मत बोले करते, हाँ? Good, good. तो का नाम हरे, बता ना परदेसी। मोर नाम लेके छोटे मालकिन। हाँ? वैसे तो दुनिया वाले मोला परदेसी, परदेसी कथे छोटे मालकिन। हाँ, परदेसी। पर मोर नाम तो सूरज हे छोटे मालकिन। अरे बाप, जइसने तो थोथना चीरा रोग, ओइसने तो नाम अच्छी चिल्लात हे। सूरज। कितना सुंदर, कितना प्यारा नाम है सूरज। पर छोटे मालकिन। का बात हे? आपके का नाम हे? ते मोर नाम ला पूछे सूरज। हाँ। मोर नाम तो मोर माँ बाबूजी मन हा चंदा रखे सूरज। बहुत प्यारा नाम हे चंदा। ओ, नाइस टू मीट you. जइसने टूरी दांत चिचिकाथे, ओतने ओकर नाम हमारा चंदा। त मतलब, कहे के मतलब तोर नाम चंदा टूरी होता है, हमला ते रात भर भगवान अंजोर कर बेटा है। एकर नाम रोगहा सूरज हे, दिन भर घाम में भूंजी का पागल हे। त ते रात भर अंजोर करबे टूरी, अउ ते दिन में अंजोर करबे टूरा। त तोला मैं पूछथों रे कंडी, ते का दुनों बीच में अंजोर करबे, हैं? ओती दिन होगे तोर मोर प्यार गढ़ा के पगली के दर के, ना तो आज तक ते मोर नाम नहीं पूछस, ना तो आज तक मैं तोर नाम नहीं पूछस। बस वो, वाटी जीवन आई। मोला कथस कोतवाल, मोला ते गांव भर के मन हा, कंडी, कंडी, कंडी कथे। अबे गांव का अच्छा अच्छा पढ़े लिखे लड़का मन मोला माय डियर लालटेन कथे वो। अउ कस कोतवाल, तोर का नाम हे? मोर नाम ला सुनबे झक्की। अच्छा, नाम हे सुनबे? हाँ, अइसे बोले ता। मोला ते गांव भर के मन हा, कोतवाल, कोतवाल, कोतवाल कथे। अबे गांव का अच्छा अच्छा स्मार्ट स्मार्ट लोग मन मोला श्रीमती कोतवाल कथे वो। पर एकर नाम ला सुन तो संगवारी हो। एकर नाम सूरज, त ओकर नाम चंदा। अगर कोई एकर दाई बाप मन दुनों कोई बिहाव कर दी ना, ना तो माँ कसम महाराज बला लगे, ना राजपाट मिला लगे। जब ले एक तरफा जोड़ी, उन्हें कथे संगवारी हो, अरे जइसे जोड़ी हे डिस्पोजल पौवा के, अरे जइसे जोड़ी हे डिस्पोजल पौवा के, ओसने का मन के जोड़ी हे गोबर अउ झउहा के। पर हमला का करना हे? चंदा, हाँ, सूरज। मैं एक बात बोलूं? क्या बात है? अगर आसमान में तारे ना हो तो रात इतनी सुहानी ना होती। अच्छा। हाँ चंदा, अगर आसमान में तारे ना हो तो रात इतनी सुहानी ना होती। हाँ, सूरज। अगर जिंदगी में जवानी तो चंदा, हाँ। तो प्यार के कोई कहानी ना होती। मन में पहला लड्डू फूटा, ओला कथे रे, अरे पागल है वो आशिक। कौन? अरे पागल है वो आशिक जो अपने लवर को मिस करते हैं। अरे मिस होने तक मच्छर को करो दोस्त, जो रात भर आपको मिस करते हैं। पर हमला का करना हे? मैं एक बात बोलूं सूरज? बोलो चंदा। अउ जिन फूलों से दोस्ती मत करो सूरज। काबर? जो सुबह खिले शाम को मुरझा जाए। हाँ। दोस्ती करे ना सूरज, तो मुझ जैसे कांटों से करो, जो एक बार चुभे बार बार याद आए। बोलो चंदा। ओ, मन में दूसरा लड्डू फूटा। ओला कथे ना, अरे एक ठन राजश्री धरे हों, त के झन ला बांटों? अरे एक ठन राजश्री धरे हों, त के झन ला बांटों? यहाँ तो टूरी टूरा सब भुला हे, त मैं का खंभा चाटों? पर हमला का करना हे? चंदा, हाँ, सूरज। साथ अगर दोगे ना, हाँ। तो मुस्कुराएंगे जरूर। अच्छा। प्यार अगर दिल से करोगे ना, हाँ, सूरज। तो निभाएंगे जरूर। हाँ। कितना भी कटे क्यों ना राहों में, अगर आवाज दिल से आएगी ना, तो हम आएंगे जरूर। ये नहीं, मेरे सफो लाड़ू फूटा। ओला कथे रे, अरे धर ले रस्सी अउ बाल्टी अउ कुआं पानी ते डूब रे। अरे धर ले रस्सी अउ बाल्टी अउ कुआं पानी ते डूब रे। एक काबर घुचुर पुचुर करत, एक घास घास धर के चूब रे। पर हमला का करना हे? चंदा। हाँ, सूरज। अब बोल, अइसे लगथे। कइसे? अइसे लगथे। तोर से मया हो गे चंदा। सूरज, मोला तोर से मया हो गे सूरज। सच में चंदा? सूरज। त एक काम करो, रुक जाओ, तोला एकर से मया हो गे, एला तोर से मया हो गे, तुमन जाओ दुनों कोई नंदा को पार, अउ जाओ तुमन मस्त मया के मया ले खेलू कर। एक झलक मा मोला दीवाना बनाए, मया हो गे वो तोर संग, मया हो गे ना। तोती देखी देखी हालियो दीवाना, तोरे लागी छाड़ी दे मैं ई सारा जमाना। प्रेम हेला रे मोती, लव हेला रे, मया हो गे वो तोर संग, मया हो गे ना। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे पूरा ना। तुमसे प्यार हमें है कितना, जाने जाना। तुमसे मिलकर मुझको है बताना। मया होगे वो, मया होगे, मया होगे वो, मया होगे। अजी तूने ओ रंगीले कैसा जादू किया, अजी पिया पिया बोले मतवाला जिया। अजी तूने ओ रंगीले कैसा जादू किया, अजी पिया पिया बोले मतवाला जिया। हो बीच सफर में कहीं मेरा साथ छोड़ के, तुझको कसम नहीं ओ जाना दिल तोड़ के। वो तुझको पा लिया तेरा इंतजार करके, इंतजार करके, इंतजार करके। वो दिल लगा लिया मैंने तुझसे प्यार करके, तुमसे प्यार करके, तुझसे प्यार करके। पलाट, मया होगे वो, मया होगे ना, मया होगे वो, मया होगे ना। चाहा है तुझको, चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। चाहा है तुझको, चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। ये मोला आशिकी बना दे चंदा, अउ मोला दीवाना बना दे। ये मोला, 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 मोला पगला बनई डरे चंदा, अउ का मोहनी खवा दे। ये मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। ये मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। इतना घुमा, इतना घुमा, मोला चक्कर चक्कर लगथे चंदा। पागल, तहूँ बड़ घुमाथस। ए चंदा। हाँ। उतना समय तोर बाल ह लंबा लंबा लगत रहिसे, अब कइसे नान नान लगत हे? मोर चुंदी ल कथस? हाँ। काहे मोर पापा आज हमर गाँव मड़ई या बस सकस बेटी कहिन के। हाँ। मोर बाल में लगाए बर एक पैकेट वासुमा को लेकर आई थी। ला तो रहिसे। उसको मैं लगा खटिया में सुती थी। हाँ। अते रहने रोगहा करिया वाले कुत्ता आया जी, पूरा मेरे चुंदी को कतर के खा दिया। सच में चंदा? हाँ। ए चंदा, तैं मोला कितना मया करथस ओ? वाह, मैं तोला तीन बाल्टी मया करथों गऊ। सच में चंदा? अउ ये सूरज, हाँ। तैं मोला कितना प्यार करथस? मोला के पगली? हैं? मैं तोला जान से ज्यादा मया करथों पगली। गऊ, हाँ। ये मोर कुल्फी रानी, चोकोबार, मिस करथों बार बार। ला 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 ला। लू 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 लू। मैं तइसे कहत रहेंव जोड़ी, हाँ। सब मन अपन अपन प्यार ला दिल में रखते नहीं। हाँ। हमन तोर मोर प्यार माँ कसम बोरा में भर के रखबो। सच में चंदा? हाँ। ए चंदा, हैं? मैं एक चीज मांग सकथों का? एक ठन कहते 50 ठन मांग ना पगला। सच में चंदा? हाँ। एक किस दे दो ना चंदा। दे दो ना। ए, what is this kiss क्या है भाई? पप्पी यार। पप्पी तो शरम लगे शर्म, हाँ। यार हमार गाँव दाई बहिनी मन सब मन भंग भंग मेला में देखत हे, अउ मैं पप्पी दूँ तोला? प्लीज सर, पप्पी के बात ना पगली। हाँ, चल ना घर में माँ बाबू मन, ममा का सखी साथ चल के पति लेके चल, आराम से कपाट लगा के ले ले। प्लीज, दे दो ना यार। हाँ, एकदम दीदी, हाँ, तब मनु सुहाने तू तब तो मुँह, आलू में खाते टन टन फूले फूल हगा तरके। ले, ले, कंधी लगा लेबे। तोला खटिया रेंगे रोग हे, सात का तरके। कहीं एको दिन मुखारी उखारी घसथे दादा। कहीं एको दिन जीभ रोकथे दादा। मान लो कनी के भोराम की ध्यान चूमे वो। गाँव की रोगहा जीभ हे एकदम सीधा सीधा। अरे, हमर आइटम कहाँ के रोगे रे? अरे, मोर शरम कहाँ में गिथो? मोर आइटम, मोर आइटम कहाँ ले दीजिए दादा? ए बाबा। सनम रे, सनम रे, तू मेरा सनम हो रे, सनम रे, सनम रे, तू मेरा सनम हो रे। तोला बाल धर तोबली यहाँ कर चुपे से भगावा। मैं तोर नाम लोगा भिखारी टोला के चुप डारे कंडी। हेलो। माँ कसम, तैं असने मोला प्यार में कभू कभू धोखा देबे का घुरघुरी के तरके। ए कोई मोला प्यार में धोखा देबे कंडी, माँ कसम मैं तोर नाम से मुंडी होके मर जाहूँ। तैं कबे कोतवाल, तैं मोर से बड़ प्यार करथस, जा जहर ला खा के मर जा। सब मन तो जहर ला खा के मरथे रे पगली, मैं तोर नाम से 1 किलो जलेबी खा के मर जाहूँ। तैं कबे कोतवाल, तैं मोर से बड़ प्यार करथस, जा कुआं में कूद के मर जा। सब मन तो कुआं में कूद के मरथे रे पगली, मैं तोर नाम से पुलिस भाई टका कुतर जाहूँ। तैं असने मोला प्यार में कभू कभू धोखा दे के मार देबे का घुरघुरी के तरके नहीं तो। तोर टेमिला बड़ा तोर टेमिला बड़ा चल ढील जान के, हाँ। अउ कोटवार के प्यार ला धोखा झन देबे रे कंडी। हो, कहूँ मेर मोला भर्रस ले छोड़बे झन वो कंडी। ओ, ए कोटवार जान के, मोला धोखा जान देबे वो कोटवार जान के, मोला धोखा जान देबे वो कोटवार जान के। तोर टेमिला बड़ा, तोर टेमिला बड़ा, वो कन ढील जान के। हाँ, ते सही सही बता, मोला कतिक मया करथस वो? अई, मोला के कोटवार, मैं तो तोला दिल जिगर नजर क्या है, मैं तो तेरे लिए जान भी दे दूं यार। अरे दादा रे, तो ते बता कोटवार, ते मोला कतिक मया करथस? महूं तो तोला बड़ मया करथों। वाह, ते एको घात प्रपोज नहीं करे हस। लेकिन का होइस भाई, मया करथों ना? नहीं भाई, आज प्रपोज कर दे। नहीं करहूं त मोर फुलो दे फूली गतर के नहीं तो। ले चल ठीक है, सुनत रहा। I love you, I love you, I love you। मोला धोखा झन देबे ओ कोटवार जान के, मोला धोखा झन देबे ओ कोटवार जान के, मोला धोखा झन देबे ओ कोटवार जान के। बाप रे, यहाँ का खेत खार घूमे दादा, एकदम गोड़ हाथ थक जाई हो। एक ठन खेत बाजे देखे कुला फट में घूम घुमा कान दे, ताने का मैं 1 घंटा सूत आराम से, तब उठ के घर डहा। चंदा, ए चंदा, तो आज पगली इतना काबर सताथस? सूरज, ए सूरज, सूरज, तें एती ओती कोन ला चिल्लावत हस सूरज? मैं कहाँ चल रही हूँ? तें मोला बोले सूरज, हाँ? मीना, मैं तो पीछे वाले खेत में हूँ, तें मोला नहीं देखे? जब मैं तोला नहीं देखूँ ना चंदा, हाँ, सूरज। मोला ऐसे लगिस, कैसे? ऐसे लगिस, जैसे फूल बिना भंवरा चंदा। वाह रे, वाह रे, रोगहा अंधरा का तरके ले देखा तो ताई हो। लड़की बगल में खड़े थे, का कहाथे? चंदा! चंदा वो, ये चंदा। इला कथे संगवारी हो, प्यार में अंधरा रोगहा पागल। ओला कथे ना, आना बैठा हूँ तोला, आना बैठा हूँ तोला। ओला कथे रे, अरे बिजली बुता गे चंदा, कंडिल ल ते बार न वो। अरे बिजली बुता गे चंदा, कंडिल ल ते बार न वो। अउ खेला तुमन दुनों कोई हवरे लइका हो, एक घंटे टूरा ल पोटा न वो। हो गया वो। पर चंदा, का बात है? ये नफरत की दुनिया में कौन किसका होता है? हाँ, सूरज। हाँ चंदा, ये नफरत की दुनिया में कौन किसका होता है? धोखा वही देता है चंदा, जिस पर भरोसा होता है। अरे गलत, गलत, गलत। ओला कथे रे, रस्सी में बाल्टी अउ बाल्टी में जल। अरे रस्सी में बाल्टी अउ बाल्टी में जल। एकर तुमन जोखनी में लइका हो त कम से कम तरिया के ओ पार दोखला चल बे। पर हमला का करना हे? सूरज। हाँ चंदा। ते मोर से प्यार करिस सूरज, ते एक बार भरोसा भी कर ले ना। भरोसा थे चंदा। अच्छा। और चंदा। का बात है? शाम के बेरा हो जात हे। हाँ। गरवा मन के आए के बेरा होत हे। हाँ, सूरज। एक काम करते हैं, घर चल देते हैं का? सूरज, हाँ। अतना सारा खेत खार ला घूमत घूमत मोर पाँव मन एकदम दर्द करत हे सूरज। ए, मन दर्द करत हे? हाँ, सूरज। एक काम करथन। हाँ। कोनो मेर सुस्ता लो, फिर चले जाबो का? हाँ, सूरज। पर चंदा। का बात है? आज पुरवइया ल देखत हस? हाँ। कितना मधुर चलत हे ना? कितना सुहाना लगत हे सूरज। सच में चंदा? हाँ, सूरज। पुरवई म डोले, डोले वो डार पाना। पुरवई म डोले पाना। मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना। मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना। पुरवई म डोले, डोले वो डार पाना। पुरवई म डोले, डोले वो डार पाना। तैं मोला बनाए, बनाए वो दीवाना। तैं मोला बनाए, बनाए वो दीवाना। तैं मोला बनाए, बनाए वो दीवाना। ये दे, मोर खेत खार घूमे काम खतम होगे संगवारी हो, मोला कस के थकासी लगे रोगहा। ये देखो, मन प्रकाश झा के 1 घंटा सुतन दे, तब उठ के आराम से घर आराम से जात रहूं मारे। सूरज। हाँ चंदा। वहाँ ते तरिया के पार में बड़े जतन करिया वाला लकड़ी दिखत हे सूरज। वहाँ थोड़ी देर सुस्ता लेबो, ओकर बाद घर चल देबो का? चल चल, थोड़ा देर सुस्ता लो, फिर चले जाबो। ले चल सूरज। ओम हरि ओम। ए चंदा। का बात हे? ते उतना देर ले कहाँ लुका रहे हो? ते मोला बोले सूरज? हाँ। मैं ना, ये तो तोर आँखी में लुका रही हूँ। तो सीधे कैसे? हाँ। मोर आँखी में आमा बन के लुका रही हूँ। अब मैं बढ़िया भीतर तक वन मा, राह मा, घाट मा, कहाँ कहाँ नहीं खोजे। अच्छा। अब तू उजागर हो गई सुन। हाँ, सूरज। मोला छोड़ के मत जाबे पगली। नहीं, सूरज। मैं पराने निकल जाऊँ पगली। सूरज, हाँ। अपन मुँह से ना ऐसे शब्द दोबारा मत निकाल सूरज। सच में चंदा? हाँ, सूरज। ए चंदा। का बात हे? तू मोला कितना मया करथस ओ? ते मोला बोले सूरज? हाँ। मैं ना, ये तो तोला जान से भी ज्यादा मया करथों सूरज। सच में चंदा? हाँ, सूरज। हाँ, सूरज। हाँ। ते मोला कतना मया करथस बता ना। मोला कहे चंदा? हाँ। जैसे चंदा चकोर ला। अच्छा। वैसे लैला मजनू ला। हाँ। मैं ओकर से ज्यादा मया करथों। सच में सूरज? पर चंदा। का बात हे? आज वो बादर ला देखत हस? हाँ। वो चंदा कहाँ लुका गे हे? सूरज, हाँ? ऐसे लगथे वो चंदा ह ना बादर में लुका गे, तैसे लगथे सूरज। सच में चंदा? हाँ सूरज। देख न संगी बादर मा चंदा हा लुका गे, तोर मोर मया देख तो अउ लजा गे। देख न संगी बादर मा चंदा लुका गे, तोर मोर मया देख वहू लजा गे, तोर मोर मया देख वहू लजा गे। ए चंदा, सूरज। हाँ, मैं बर जात हे। हाँ। एक काम करते हैं, घर चल देते हैं का? चल सूरज, घर चल देबो। चल चंदा, घर चल देबो। चल सूरज। मोर खटिया रेंगा अउ प्यार करिया पागल, पागल ही हो। रोगहा, दुनिया में आँखी उठा के प्यार करथे, ये पागल मन खिड़की ले मुड़ के प्यार करथे ले। कते कोतवाल हे, कते सूखा लकड़ी हे, ओकर आँखी बहुत फूट गई हो। अउ मोरे पूरा दुनों कोई दमदम ले पेट में बैठे रहा वो। गरुक मार मोर पेट हमार। सब, सब, सब। वो पास में बात बोलथे, कानून बोलथे ते, हाँ? अरे प्यार अंधा होता है। ये मैं पागल मन आँखी लगा रोक लेवा। हाँ, अउ कहाँ मर के भाग गया अंदर मन? हाँ, अरे। बाप रे। देखे, मैं सुते सुते मम्मी पाके संगवारी हो। इस तरह मैं सपनात हूँ मैं। अरे सपना में सपनाऊंगा, चतर को पोटारूंगा और झरना को टमलूंगा। तू है सनम मेरा प्यार है। मेरा आशिक, तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक। तेरे को बढ़ाऊंगा, तेरे को उतारूंगा, तेरे को बढ़ाऊंगा, तेरे को उतारूंगा। इसमें भरा है मिट्टी तेल। इसमें भरा है मिट्टी तेल। टांडिया? हाँ गा। अइसने में तोर भौजी कइसे मरा कोने ना? कइसे होगे भाई? हाँ, तोर भौजी चाल देखा झक्की के ना। का होगे? गाय ला ढील दे हे। अउ गा। अउ साले गाय बात बछरू दूध ला पियाथे। अरे, कइसे तुम्हर गा ओसने होगे गा? अहरा देख। का होगे? दुनिया के मन सखरी में ताला लगाथे यार टांडिया। त तुम्हर गा जी? अउ तोर भौजी ते झक्की बा ताला सखरी लगाथे, पागल हे। अरे, कइसे तुम्हर गा उल्टा पुल्टा होवथे यार? अबे तोर भौजी कहाँ गे जानथस का भाई? अरे, तुम्हर गा भौजी ल पूछथस? हाँ, कहाँ गे? तुम्हर गा भौजी हा बाल्टी में कपड़ा धर के तरिया गे नहाए बा। नहाए गे हे? हाँ। त साले भरी दिन में कई घाव नहाथे, पागल हरे। अरे। हैं? तोर भाई यार, ते जानबे रे भाई, मैं थोरे जानहूँ गा। अरे हाँ यार, मोर भाई साले, मैं यहाँ गाँव के थोड़ी जानहूँ। अतक में तोर भौजी के मार थर्रा के टांडिया। कइसे गा? ते जानते सब भाई, आय बाय साले भैरी हे। भैरी था ए भैया। ओला बिहने बता के मैं खेत डहर भाई धान लुए बा। हाँ। ओला बता रहेंव भैरी मैं जाथों खेत डहर। हाँ। ते मोर बा एक लोटा पिए पानी लगे बता रहेंव। हाँ, हाँ। साले हाथ ले देख, ले देख, साँझ होगे भाई। अभी तक मोर पानी, पानी साले फूटा हुआ है, डब्बा नहीं दो। ओहो। मोर दिमाग आज इतना तक तोर बाप भाऊ। मोला घर में जान दे। हाँ, हाँ। और तोर भौजी मैं झाँक में इतना बड़े मारूं। त बताबे घलो कतेक मारबे का? कस के मारूं, होश करते हूँ साले। ओहो। चल यार, जाके देखथों घर। ले जा देख। हाँ, भाई। अरे, लता का लता देखे बहिनी, हमर घर के में हाल चाल रांगा जंगल में तुला बताओ, तुमन जानहू दाई। जब ले दे बने हवे हमर घर कोटवारिया, तब ले बिहान के घर डहर हागा पारे जाथे, जाथे बहिनी, घर के घर में चुरी सावे कथे, 10 बजे वा घर में आथे, मार भी पेट भर ना सुले सुले खा लेथे, फेर भी घर डहर जाथे बहिनी, दारू का मंडोल जाथे, मुंधियार के घर में आथे दाई। तेकर ले मोर दू झन लोग लइका या, लोग लइका मन देवे तिया घर के बूता बोहाथे, ये घर के बूता ले लइका मन बिटोथे बहिनी, अइसने मोर घर के काम बूता नइ होय। ये ते आज घर बिहान के निकले हवे, अति जाले आता ना पता सोन ना संदेश। लइका मन नहा खवा सुता दे हव दे, लइका मन चुपे सुतिन हवे, बिहान के गोबर का झोंका झोंका मारे हवे बहिनी, चलो फेंके आए भैया। कस रे, साले का रोगहा कौवा दिखे ना कोकड़ा, अउ काय साले मोर ऊपर मार, हम कहाँ बजना नहीं रे। ये दादा, हते, हते। साले ककर भुरवा मर के हाथ, तुहर बाग धरे कचरा फेंके थोड़े बोले हो। कम से कम खा दे, पेट में कुछ जान पहचान होते तो रे। का आलू, का भाटा, का चना। ये रोगहा लइका कतना, लइका के पक्का जानथों। ये साले ना लइका कलो हे, ना तो रोगहा कौवा कलो हे, ना तो साले कोकड़ा कलो हे। लगथे रोगहा डोकरा खाई जाओ के। ए, टांडिया। हाँ गा। ये देखा था तुम्हारे का बहू बजे में चाल ना। अरे देखत हो गा, काकर घर के बहू हे, काकर घर के बेटी नो हे। चौहा भर के करल नानी तो सन भर भर ले। साले गांव में कोतवाल को 5 पैसा की इज्जत नहीं भाई। ये एक इज्जत नहीं है भाई। नहीं होना चाहिए। भले मैं नहीं दूं, दूं। दे देबे, देबे। ए, जा पता लगा के दिखन दे। हाँ। साले काकर घर के बहू हे कि काकर घर के बेटी। तो आवाज कैसे हो गया? ये मेरा पता नहीं रखना। आवाज लगता मरहान भाई। ये है मेरा पता लगाने का मशीन। भले भगवान ने पोंडा का हुई, जैसे घोड़े को दबाऊंगा, गोली निकलेगा और लात मुंह को आर पार चल जाएगा। हे, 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 अब तेरा क्या होगा रे बसंती? नहीं, तुमन कोन हो सरकार? मोला पूछ रे। हाँ? मैं गब्बर के बड़े दादा चद्दर हूँ। अरे वाह, गब्बर के बड़े दादा चद्दर हरो। तो डोली खार तुमन काय करथो दाई? डोली खार में धान ला मैं चद्दर बढ़ात हूँ। आई? हे बसंती। जी सरकार। सरकार। ये कुत्तों के सामने मत नाचना बस। वाह, मोला तो नाचे वाचे नहीं आय सरकार। नाचे वाचे नहीं आय? ये कोको नहीं आय सरकार। अउ अइसे हलाय ला? ये दे हलाय ले। तोला बाप धरे पागल कर दे। त ते घुरुवा में बइठ के का, का खोथस वो घुरुवा में बइठ के? मैं घुरुवा में कहूँ तो जानते छो, आजकल जो जाना जब नाचम तेन देख परे गाँव का झाड़, आलू भांटा चना, आलू भांटा चना। मैं आज बरबट पर जाना हे, तरिया में बड़े बड़े मछली हे, सांझ का मन दबा मछली साग खाबो कोई गोल में चारा में घुरुवा में से, गड़वा चल गड़वा। शरम नइ लागे, घुरुवा में चारा बगा गड़वा खनबे वा, दुनिया के मनखे मन बारी बखरी खानथे दाई, त घुरुवा में बइठ के वा। त तोला पूछे, हाँ, पागल कहाँ बेवकूफ के तरह तोर कान फुले फुले, आँखी फुले बे? कते घुरुवा हे, कते गोदवा देखे कहीं मुंह में फिर से पकड़, कचरा, अउ कसे हाफ पागल, तोला मैं बिहने बता गे घुरघुरी के तरह खेत हा, ते मोर बाप पिए बा, एक लोटा पानी आने सो। ऐ, त कोन मोला उसने कथे बिना लोटा धरे बाहिर जाथे कहिके बा? कोन मोला उसने कथे बिना लोटा धरे जाथे कहिके? साले पागल, ए, जब पिए पानी का कोन कथे मोला बिना लोटा धरे बाहिर जाथे कहिके? अरे भौजी, हमर गांव सबे का सेप्टिक बन गे, मात्र हमरे का सेप्टिक नहीं, तमे जाथो तरिया पार में जाथो, अउ मैं जाके तरिया पार में से फिर लगे से पहले बस को भाई, अब बैठ के थोड़ा का नुया मुँह थोड़ा घाला उसे तीन घाव ऐसे दबा के। कोपर मार मार के बने कपड़ा तल मैला मिला के ला जो, तोर कपड़ा धोए ने अकेला लइका मर के लो। हाँ, तो है तो भाई, भाई, वो सानी कहाँ रे भाई पोथी? अब वो खाना कथो, खाना, खाना, खाना। खाना वो। आ, कसम लस खवा दी साले भैरी पागल। खाना कथो, कौन लेगा खाना कथो? माँ कसम तोर जगह साले मैं खुद मांगे थे भगवान। साले खुराक। बे! अरे वैसा नहीं कहा, ये कहा कि हाँ, पागल भैरी के तर के। अब वो बासी कथो, बासी, बासी, बासी। गाली डहान बाचा कोटवार। पुलिस वाला मन तली ना घूमत हे वो। तोला धर बांध के ले जाही। मोला धर बांध के ले जाही? हाँ? मोला कब ले धर बांध के ले? त हमर गाँव में कोन हो गे वो फांसी वा? आ, तोर दाई के मौसी के फूलगोभी दिमाग पागल के तरह के। खाना कबे थाना, बासी कबे फांसी। फिर किसने मैं टीवी देखत दाई हो? ये भैरी में टीवी के मोला मारे पगा तो नहीं, तो रोनो ला तब तक टीवी ला रहा ले। तो मैं टीवी देखत हूँ। तो दोनों बोला ये लमा दे सिया दे का बुढ़िया दे। एला कतको बताबे समझ नहीं आ संगवारी हो रहा। एला बता दे शरम काम इशारा जानथे भैरी पोती के तरफ बहुत। नहीं हटाओ साले। देख, इशारा बढ़िया तो काम। भारी, चल बाहर वाला, बाहर, बाहर, बाहर। ए, टांडिया। हाँ, हाँ। भाई, मैं सुधारी कोई दवाई का यार? अरे, मेरे कर हर प्रकार के दवा है। ये देखे का? हाँ, ये है। एकर का नाम है? एकर नाम है जुड़ा महामंडल सुधार सिंह। ऐसे? हाँ। ये टांडिया? बताए दे। एला बैठ के खाब दे लगे। एला मात्र तीन खुराक देबे। हाँ। तोर पैसा जैसन बीमारी होही, जैसन तकलीफ होही, हाँ, हाँ। पूरा क्लियर मिटा जाही। ऐसे? हाँ। ए, डॉक्टर। बताना जी। एला का साथ दे लगथे जी? एला गरम दूध के साथ में देबे। अच्छा, गरम दूध। गरम दूध के साथ में देना है। हाँ, हाँ, हाँ। अगर गरम दूध नहीं रहे, कुनकुन दूध घला चल जाए। बड़ा खतरनाक डॉक्टर साहब। कैसे जी? अरे, गरम दूध, कुनकुन दूध देखा तू नहीं का? अरे, डॉक्टर में हर मोर हिसाब से चल रहा है भैया। कोई हिसाब से? मैं डर उल्टा पुल्टा खवा खवा। कसरे साला मेरे घर का रामदेव बाबा। कैसे लगथे? कैसे लगथे? कैसे लगथे? कैसे लगथे? कैसे लगथे? कैसे लगथे? तोला शरम, सोंटा ला तस मला गो पचुर मार, साय, साय, साय खटकाथस वो। त तोला पूछथों रे भैरी पोती। ए मोर दाई हे। आगू म जा, पाछू म पागल। चल फट भात दे, घुरघुरी तब इला बने भात दे नहीं कथे वो। मात में पोला भुआ, घुरघुरी भैरी पोती दिमाग खराब। आ, ये दे कोटवार, वाटर दिस पानी। वाटर दिस पानी? पानी का लायो? तो हाथ धोबे नहीं वो। वाह रे, वाह रे, कम बुद्धि खतरनाक नहीं देख। खाए के पहिली फेर एक घांव धोबे साले ले। खाए के बाद फेर बोला, कति पानी लगे। हमर भारत सरकार कहत हे, "पानी बचाओ, जल बचाओ।" साले भर्री कहत हे, "पानी उड़का, पानी उड़का।" हमला कोई मतलब नहीं, बस एक घांव धोना घर में दू बार, एक बार। माँ कसम भले भर्री, लेकिन तोर साग पान गजब लगथे भर्री। ए, कोतवालिन। का साग हे वो? का साग रही हे ते? एक पाव बॉयलर मंगा रहे हों, तेला रांधे हों दई। बॉयलर? Boiler, boiler. साले हगरी। हगरी रांधे बे? मैं खा, बस, आते मोला। अबे, तो ये तो बॉयलर साग हे, तो बॉयलर वो। पकड़, पकड़, खा मार के पकड़। नहीं पता नहीं को, गरवा टाइप के। साला गुदगुदा रांधे पकड़। काला खाबे, काला खाबे, काला खाबे, काला खाबे। जिमी, जिमी, जिमी। कांदा, कांदा, कांदा। कुकरा कहाँ हे वो? कुकरा, कुकरा कहाँ रे? कुकरा ढिला हे, बाई चरत हवे रे। पागल, तोर कुकरा खेल नहीं आता, बुढ़ा के कुकु कुकु कथे। एला बढ़ाए से कोई मतलब नहीं हे। जाके फट ले गैस में गरम पानी कर अउ लान, एला कस के जल्दी भूंजबो, उहाँ ले रांधबो। मैं मासे मास ला खाहूं डोकरी, तैं पूत गला खाबे। जा गरम कर, पानी गरम कर जा। जा फट ले जा। ए ढाया, हम ताय बात सुनता ते भाई, एक काम कर साले ला, एला ते देखा कर मैं जाथों गरम पानी। नाती टूरा हे वो, नाती टूरा। हाँ, वो ह मोला नाती कथे। नाती टूरा हे। अउ ते जानतेच हस। काला बेटा? मैं कोन हों, काबर नी लेंव तेला? अरे, कोन हस, काबर नी लेस रे? कोन हों तेला जानत हस? हाँ, हाँ। साधु बा। हाँ, एकर तरवा भर चंदा देख के जान वो, अभी अभी आश्रम के संग संग जुड़े ओकर चेला मन अभी बता सर अभी। वाह रे, वाह रे, साले साधु। हम नहीं जानते रे। ये साला दूसरे के साधु अउ साले सामान ले बस। अरे क्या खोजती हो कोटवार? घुमा फिर के बेवकूफ बना। बांध के, बांध के टूरी में हे धरा रे हुरहा। काला? ओकर चप्पल ला घुघुइन तो। तोला शरम नहीं लगे, बिचारी चप्पल भगे हा छोड़ा लो। ए, कोतवालिन, एक काम कर तो, हमर पूरा धान लुए के लेखो के झपकिन तो, चल तो निकल तो फट खेता, धान लुए। ये दे खेत में धान रनात हे ना, लुए के ना टोरे के तोला चिंता फिकर नहीं हे। चल, चल। त मैं धमेला धर के खेत डहन जल्दी जात हों। चल, अगवा, अगवा, फट ले, अगवा। फेर ते अइसे करबे। काला? बड़े टुरा गे हवे आंगनबाड़ी। त बबलू हा? बबलू हा? हाँ, हाँ। भात साग रांध दे हव दाई। हो बबलू बने आंगनबाड़ी लइका बने हेरबे, पेट भर खवा देबे ना। ते टेंशन मत, जइसे लइका पढ़ के घर में हो, पेट भर भात खवा दूं मैं राम। हाँ, खवा देबे, अउ नान्हे बल्लू सुते हवे। सुत गे? बल्लू ला गरम पानी ते पोंछ नहा हो। ठीक करे। बल्लू ला बने बड़ जाने दबा। ताने चुपे सुतिस हवे। कहूँ उठ जही, त बने पेट भर ला पिया देबे ना। पिया देबे। तो शर्म मामला, तो शर्म नहीं करते। अरे बड़े लइका में पेट भर भात तुमको पाप कर, पेट भर भात खवा डालहूँ। खवा डारबे वो। अउ तेरे साथ बल्लू सुते हे, हाँ? ओला पेट भर पिया देबे, झकनी तो। पिया डारबे वो। अबे काला पिया हो बे। तोला शरम लगे काला पिया हो तो चूल्हा पला दे गुटी पानी। बने हेर लेबे एक लोटा, पटेरा में पाउडर दूध के डब्बा हुआ, उहार बने हेरबे दूध के बाद घोरबे अउ पिया देबे दई। तो उसने कहते वो, तो पिया देबे कहते हुआ। हाँ, तोला समझे के वो। पर एक काम करबे कोतवाली। का काम दई? मैं जात हूँ लव-कुश के पता लगाबे रायपुर। त हमर बरबाटी परब कोन अति पर लव पटरे सो रायपुर के जात हो। अरे, मोर पास समय बहुत कम हे। हैं? तोला मैं रायपुर से एक बात पूरा बात बताहूँ। पर एक काम करबे। का काम दई? मोर रायपुर से एक पहली हाँ? खटिया जठा के। खटिया जठा के वो। खटिया जठा के बाहर से। तब अब अगले जोर हो। ये गुलपिया, मन फूल बतिया। ये गुलपिया, मोर फूल बतिया, मैं आहो आधी रतिया। रात रहिबे कंडिल बार के, रात रहिबे खैताला उबार के, रात रहिबे कंडिल बार के, रात रहिबे खैताला उबार के। ये गुलपिया फूल बतिया, मैं आहो आधी रतिया। गुलपिया फूल बतिया, मैं आहो आधी रतिया। रात राखे रहबे कंडील ला बार के, राखे रहबे फोकला उघार के, राखे रहबे कंडील ला बार के, राखे रहबे फोकला उघार के। वाह रे, वाह रे, रोगहा चिरहा। ले देखो तो हो, इतना फैशन में, फैशन से क्या कर रहा है। तुम्हारा काम पहले एकदम चिरा चिरा पहन रहा है। एक लड़के से मुलाकात होइस, इतना के सेक्सी के, ऐसे लगा जन्मा हो, ये लगा साले गदर पिक्चर के सन्नी देओल। हाँ, ये है गदर पिक्चर के सन्नी देओल, ये बिना बांह वाली अमीषा पटेल, अउ मैं कुकुर टाइप के मार खाने वाला अमरीश सिंह। हमला का करना है? सूरज, ए सूरज, एकरा कोना में खड़े होके काला सोचत हस सूरज? सोचत हँव, जब से तोर मया के छाँव मिले ना पगली, मोला अइसे लगथे, अइसे लगथे, पूरा जमाना के खुशी मिल गे पगली। सूरज, मैं तोर मया के नैया मा अतना दूर चले गे हूँ, बीच मा धार में लेके मोला बोर मत दे। नहीं देता। मैं ये नहीं कहता कि प्यार मत करना, किसी मुसाफिर का मगर एतबार मत करना। परदेसी, परदेसी जाना नहीं, परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा, ओ, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। हम सिर्फ तुमसे प्यार करते हैं। अच्छा। पागल कहो या दीवाना कहो। हाँ, सूरज। मेरे हर जुबां पर ना, हाँ। तेरा ही नाम लेते हैं चंदा। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, सब कुछ तुम पे यार अपना वार दिया। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, सब कुछ तुम पे यार अपना वार दिया। बन गई जोगन, मैंने प्रीत का जोग लिया, ना सोचा ना समझा, दिल का रोग लिया। परदेसी मेरे यारा, ओ, भूल न जाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, हाँ, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, हाँ, मुझे छोड़ के। चंदा, मैं तोर मया म ना, हाँ? मैं ये पगला दीवाना हो गया चंदा। बढ़ा के मया ला तैं चंदा झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं चंदा झन भुलाबे। जिंदगी भर सावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिंदगी भर सावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के मया ला तैं चंदा झन भुलाबे, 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 बढ़ा के मया ला तैं चंदा झन भुलाबे। चंदा, आज बाबूजी फोन लगा रहिस हे। अच्छा। तुम्हें याद होही करके। हाँ। एक काम करबे, माँ बाबू बर खाना बना के रखबे चंदा। हाँ, सूरज। मैं खेत तरफ से घूम के आत हूँ। सूरज, खेत तरफ जाए बर जाते, लेकिन जल्दी से आ जाबे ना, हाँ, सूरज। चंदा, मैं जल्दी आ जाऊँ। सूरज। बाय चंदा। बढ़ा के झन भुलाबे मोर के, मया ला तैं चंदा झन भुलाबे। ये देखा तो बहिनी, ये हाल देखा, दू दिन हो गे हमर मइके में आए, लेकिन चंदा बाबू घर जाके, आइए चंदा बाबू, चंदा बाबू। त तोला का हो गे? त वो कुरिया काबर खुसरे रहे? अरे, कभू कभार तोर मइके में आए, तोर जमाई ला बड़ा संभाल के रखता। काबर? अरे, तोर छोटे भाई कथे, हाँ, कि जब से सरपंच बने जीजा, तब से आए के नामे नी ले। आई? ले दे के षष्ठी कार्यक्रम में आज जाहूँ जाहूँ कथस। रात के इतना सगा सीरियस का वजह से तोर बर सेपरेट व्यवस्था बहुत रात के। आई, पिए का रात है, तोला घर जाए सुरता नहीं लगे। अरे, तो कहीं घर जाए सुरता नहीं, सुरता बिल्कुल हवे। कहाँ तो चल, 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 चल। एकदम उत्तर रोज आवत हे। अरे, पाँव परत गा, सरपंच। खुश रहो, आनंद मंगल रहो। तो हमन दू दिन में जाथन कहे, भयंकर दिन मिस कर अरे भाई, कभी कभार ससुराल जाबे तो रुके के मना हो जाथे। अब काय महूँ खेत डगरे भैया। अच्छा। खेत खड़ा घूम घूम। तो आल बता हो, लेकिन मोर खेत खार के देख रेख करत नहीं करत गई। वो आते जब ले बता गाँव के भैया, अच्छा। तब ले मैं खेत खार में रोज घूम तो प्राइवेट। ये साल के धान पान तो अब तगड़ा है कि नहीं है जी? एसो धान पान ला तो मानना पड़ही। कैसे? काबर दूसरा धान देखबे नहीं। अच्छा। अते बड़ बड़ बाल निकले हे। और हमर खेत के बाल हे। तुंहर खेत के धान के बाल हा, हाँ। यहाँ पर बाल निकले। अरे भाई, कहाँ लागे बरबट्टी पारा के सरपंच के प्रकार के सब दवा टानिक के कमाल हे। तुंहर खेत खार के फसल घला, हाँ। चकनाचन। अच्छा, हमर चंदा बेटी तो कुशल मंगल हे ना? ये नहीं, सब मिले करके देखो भैया। और मोर चंदा बेटी? ओला मैं सुसुर के देखूंगा। अच्छा। तो चंदा बेटी घला हमर बरबट्टी पारा भर में, हाँ। चकनाचन। अउ का सरपंच? का हो गे? तो भौजी कहाँ हे गा? अरे आवत हे ना पीछे पीछे, रास्ता मिल जाए। अरे नियम अरे आवत हे, आवत हे। खुशी रहा भौजी, खुशी रहा। तो ये दिन के आप एक दर्जन बेटा दे भौजी। एक दर्जन, एक दर्जन ला, देख ला बे। वो लेकर खिलाए पहाड़ हे वो। आई? दू झन तेरे गा बे। अब बाकी हमर बरबट्टी पारा में प्याज नहीं बांट देबे। ये दादा। हाँ, तो कहाँ के भौजी? जनात हे ना पर। Hello, check. अलकरहा डबा तम का मांगा रे। तोला मैं कथों भौजी। आई? ते तोर बने में केरा छट्ठी खाल करे, बने करे। बने करे। त ते कबा वहाँ माल घम घम ले घम, मच्छरदानी पहने का कहा? तोला कहीं लगे मच्छरदानी लगे? हाँ रे, हम मच्छरदानी। सुबह कन वहाँ के नंदिया जाबे, ऐसे मछरी पेल के खाबे। हमर माँ भौजी मन के कपड़ा देखो मार दम दम ले रथे। आई? तो कैसे मार आल पाल भंग भंग दिखता? येला मच्छरदानी नहीं कहे बाबू, येला तो नेर साड़ी कथे वो, नेर साड़ी। ये तो नेर साड़ी कथे? का? अबे का हम मोबाइल लेते तो जानते हैं भौजी। कैसे? कहते हैं नेट साड़ी है। अउ कदे रोही नहीं था। वाह, तोर पौवा पिए पैसा पुरता कंजूस। अरे बाप रे। नानचुन ते झोला धर के गिरे, तोर मिकल काला थोड़ा तंतल से बेग। एक से एक जोरे हे। ते करे तोर कला बताओ भौजी। कैसे? हमर गांव मन सब अपन अपन दाई के पूजा पर जाथे। आई जम्मो झन जाथे। कोई नहीं पर मिकल मन काकला आनथे, मोला कोई नहीं दिखाए गो। तोला नहीं दिखे बाबू। के देखा था? ते बैठा मैं दिखलात हूँ। ये देखो, ये भौजी उघार हो। त चैन ला खोलन दे। अउ तोर बहिनी के नंबर लाए। तोला कहीं लगे नंबर वाले। नंबर, नंबर, नंबर ला कैसे चांटबे? मर गे, मैं कहा तो नंबर ला फट ले जातो, 1 घंटा चले सेटिंग करूँ कहा तो। आ, ये देर मोर बात हे। ये तो आगे लगे जोंक धरे वो। ये काय वो? इला घाघरा चोली कैसे हे? घाघरा चोली कथे? घाघरा चोली। अब एक आध घाम मोर बहन लेते तो जानते भौजी। कैसे? कते साले घाघरा चोली हे? कते रो घाघरा चोली? हाँ, कंजूस आदर के तास। एला कतिक मिले हो? 4500। बाप रे, 4500 के? ता? इतना महंगा? ये नहीं वो, देखो वो। अइया हुतर भैया के। या, एला भैया धरा हे? ता? माँ कसम। आय, मस्त ममात रोग है। तूने बदनाम कर दी। देखो वो, देखो, देखो। भैया के। अइया हुतर भैया के। या, यहू भैया दे हे। ता? तेरे भैया कतिक में पहनता हो? मैं जान रहे, मैं भैया रात को सुता था, पहले तुझे भौजी। देखो वो, देखो, देखो। भैया के, अरे। अइया हुतर भैया के। या, यहू भैया के। ता? देखो वो। आए, बाई, बाई, धक्के के दरकने तो। मैं बड़ा देखा, देखो, देखो वो, देखो, देखो वो, देखो, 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 साले, वही देखो कि साले। कर दे, वो सब सामान तुमन धर तो बने कर थो। ओला मार घूमे के सब सामान तेरे में से कुछ करो। ते जाना था तोर कति खराब हे बाबू, फिर दिखा दे के मारे ऊपर में। भाई, वो साला हमला मत देखा करो, हमला बड़ शर्म लागथे साले उसने। भोरहा हो गया, धोखा खा गई हूँ। धोखा खा गए? ता? ये दई, तहूँ मोर बर धोखा खाए का? कैसे? एक घांव महूँ अइसने तोर संग जम के धोखा खाएंव भौजी। कैसे रे? ये तो परधानी कर बोरगांव नाच के गई करे। ये बोरगांव आ रहे हो? हाँ, बोरगांव। उनके नाच के गेन भौजी। हमन घर के जात रोखा 3 बज गे। का? मैं कहा, रब नहा को तो फट सुतबो अइसे कहिके, उनका टंगरा में चड्डी अउ टावेल। आई। शर्ट कैसे ऐसे आमरे। बने कर। ऐसे गुंडा गुंडा सब हमार गाँव तरिया। बाबा ना तो ऐसे गुरमेटथो घलो वो। हाँ, ऐसे दंदन में बैठन। अउ ते जानते से भौजी, हमार गाँव तरिया भयंकर बड़कहा तरिया के रोगहा। मार बड़े जान। फेर का करबे, ठन ठन ले सूखा। करबे त मैं बूंद भर पानी नहीं गया। मैं फोन तो ना का? तोर थोथना करे। मार तरिया में नहाए चलते भौजी। आई। ऐसे कपड़ा में मड़ा दे। बने करे। अउ मार जबरंग ले। उहाँ ले फट ले नहा के मैं हा। ये दे। अउ ते जानते से जिंदगी में साबुन नहीं लगाते। वाह, साबुन घुरथे का? पर मोला एक ठन तुमन मन के बात समझ नहीं आय। कौन से बात है? तुमन महिला मन तरिया में नहाए जाथो, बने करथो। बने करथन। जा तुमन कपड़ा से मेर मड़ाथो। एक बार चुप ले मड़ा देथन। अउ एक झन तो तुमन रगड़ रगड़ के नहाथो भौजी। तब तो भात का पाथे। अउ तुमन नहा के निकले बाद तुमन काबर से धर जय बाबा दास चला जान बे, हाँ? गाड़ी के जमा तो क्या थाना दे। उसने महूँ नहा के निकले डिपरा में भौजी। आई। मोर पटका धरे तान के महूँ जोर से। आई। झर्रा तब देखे भौजी। काला हो? मैं कहाँ रोगहा मोर पटका ले गया, उस दिन मारे हो। ते काला ले घर दई? चल, उस दिन हमारे को बाइक वाला छाए ले गए हम लोग। हाँ, ते बात ले हो गया। मैं तक बका के माँ कसम, अब ले तो रहा हूँ, ना रहा हूँ। का? थोड़े मैं चड्डी में खाते हूँ, चोबो, चोबो। कपड़ा बदल के काम? मैं कसम बोला, काम सरकार से मतलब इसे कहीं के। का? और असल में एक दिन हमारे भाई तरिया में नहात रहे नहीं, उस दिन हमारे भाई में पहली बार छाया पहले देखे। तुम्हारे घर पे रानी लिया? पहली बार छाया पलटा तो। कैसे हुआ? मैं कसम बोला, काम सरकार से मतलब इसे कहीं के। छाया धरे उसे जोर से महूँ ला ले तुम्हारे सही। दुनिया झाड़ा के दे। झर्रा के एकदम भुइयां में सुताए भौजी। ऐसे सुता दे। अउ सुताए बाद फिर एक हाथ भुरकाए भौजी। अरे ऐसे भुरका दे वो। कहाँ रोगहा, ये हाथ बुला के बहरा। अरे अच्छा करे। आखिरी में से मैं बुला गया भौजी। बने करे। मार तुम्हें में से धर टोक टोकला रोगहा ला। अब ये तीन हाथ धर के जब आई, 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 तो कैसे कर सकते हैं? अब चघा चघा लाने भौजी। अब स्टेशन में गठान पार। तोला का लगे लगे के बैठा था? मोर लगे लगे तेरे देखा था। कोई ये तोर बाप लेबे ते? ये तो घाटा। मार खींच गया था ते। धर को नहीं थी, धर को रांगा का गोठिया था। ए चंदक माँ, त कैसे घर जाना है कि बस रुक रहना हो? ले चल वो। चल, चल, चल। ए चंदक माँ। हाँ, चंदक बाबू। त कैसे घर एकदम सुना सुना लागत, लइका मन दिखाओ। ना रे, सुना लागत है, देखा दुतिया। हाँ। लोग लइका खेत खार के होही, तेकर सेती घर हाथ सुना लागत। एक काम कर, लइका मन के हाल जल्दी पता लगा। मैं जाके देखत हूँ। ये दे दल्ली राजा पहुंचा, मैं आवत बैठ के मोर लइका ल फोन लगा रे बहिनी। मार मोर बेटी रांझन के देखत होही दीदी, घर में जाते बर वहाँ खाए बर बैठ। हाँ, जब तू तोर बेटी तोर फोन सुने भौजी, मार घर में बनाथे का आलू, बरी, मुनगा। ये का करबे भौजी, तोर बेटी भात ला पीट पीट के गीला कर डारे वो। मार तुम्हार सरपंच सर में जाहूँ, अउ बनी से लोंदी बना बना कर। क्यों नहीं सुई का भागना दे, का भागना दे। घर में जाके देख। मोला भरोसा तोर माया के हवे वो। मोला भरोसा तोर माया के हवे वो। मोला भरोसा तोर भारी। मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवाले संगवारी। किरिया खवाले संगवारी। मोला भरोसा तोर माया के हावे गा। हाँ, मोला भरोसा तोर माया के हावे गा। मोला भरोसा तोर भारी। मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया खवाले संगवारी। किरिया खवाले संगवारी। अरे राम, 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 राम। का जोहार कर? मार बोले का रंजा के देखा तो घर में जाते बार खाल बैठू। यहाँ तो भीतरी में जाओ जल के बैठे। ये चला गया। चंदा बाबू। तो तोला का हो गया? बाबा ने चिल्लाऊं। अरे ले दे के घर में हमरे 5 मिनट नहीं, फिर शुरू हो गए हाँ, महाराज। चिल्ला गो। ए, सरपंच। का हो गए जी? तुमन कहाँ करे होगा? अरे अब कहाँ जाबे, गे रहेन सट्ठी खाए ला मोहला मानपुर खड़गांव। अउ सट्ठी में का साग अब का साग रांधे, वही रांधे रहिन बड़े बड़े जिमी कांदा। ये तो जिमी कांदा है? अरे जिमी कांदा रांधे रहिन। तभे के भौजी मुंह खजवाते हैं। तोरे मुंह खजवाते हैं। चंदा बाबू। अच्छा। हाँ, ते धरती हमारे क्यों? बैठी हाँ। गंगा में। अरे तब आज तोला साफ साफ बतावे के बस इसमें चिल्लाते रहे। जैसे दरवाजा खोल के देखे हाँ। शंकर और पार्वती था, चल। लगथे तो दिमाग चकरात नहीं हो। ये कलयुग में कोई शंकर भगवान पार्वती ह प्रगट होही वो? वहाँ ते आज पहली बार हमारे गांव सरपंच घर में शंकर भगवान पार्वती प्रकट होथे। जिसको जिसको बड़े फटा दर्शन करना दाई हो, एक ठन नरियर, एक कुटका अगरबत्ती, 1 रुपया पैसा धर के सरपंच के मुहाटी में टेका जाहू। अरे लइका हो, मैं तो हल्ला गुल्ला मत करना। जैसे मैं पूजा करके आऊंगा, तुमको यहाँ जा प्रसाद दूंगा, दबा के समझ। हो, खाओ। रह, घंटी बजाने का, एक बार के घंटी हला दे। थोड़ा घंटा हला दे। बोलिए टकाटक वाले बाबा की, बोलिए कबरीश्वरी भगवान की, बोलिए करिया कुत्ता महाराज की। ओम जय करिया। ओम कर्पूर गौरम करुणावतारम। सरपंच। का होगे जी? हाँ बेटा, बोलो इसका बांध रे। चल बांध ले। ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार समर्पम भोजनम समर्पयामि। अरे, त आज का खुशी होगे मोर हाथ में बौली धागा बांधत? मोर खोली में भगवान की स्थापना करे भैया। अरे, त ऐसे कौन से भगवान की स्थापना करे? मोर माई खोली में। हाँ। शंकर पार्वती में। अरे, शंकर भगवान पार्वती। एक तो नाड़ी ला कर ले, तेकर संग में दोहू ला कर ले। मोर बात ल का पतियाबे वो? हाँ। आखिरी बार रखबे, टक जा। अरे भाई, तोर बात ल मैं आज मानों, कल मानों, अइसन होय नहीं सके हो। ए, सरपंच। का होगे जी? दे तो 50 रुपया। कैसे करबे 50 रुपया? हमार गाँव के यादव घर जाहूँ मैं। रे, तिहा के यादव हो, तेहा का बर जाबे? वहाँ ले 50 रुपया के गुंडी दूध लाहूँ। ते का गुंडी दूध ले, तेहा का करबे? हाँ, शंकर के मुँह तो हम। अरे, शंकर के मेरे तैयार। तो तोला मैं पूछथों, घुरघुरा का करके। हाँ। दुनिया में शंकर भगवान में दूध ले, दूध का गरमे गरम पसर पसर डालहूँ मैं। मोर बदल तो लेकिन है ना। हाँ। ले हमरे ला। हाँ। ओइला ले साफ साफ बता, अपने बने हमला शंकर भगवान पार्वती बना हतो। आखिरी बार लगे, देख, जाने का वो। हर हर महादेव। हे बाबा भोलेनाथ। मैं तोर पाँच छह सावन सोमवारी रहे भोलेनाथ। अरे, अरे बाबा, मोला गरीब जन, दू झन टूरा टूरा लइका दे हस, लेकिन लइका मन बस बार बार रोथे, "पापा, पापा, हमें तो राखी बंधइया बहिनी, बहिनी।" मोला एक झन टूरी लइका के आशा हे। अउ ते कोई मोला टूरी लइका दे देबे मैया। माँ कसम मैं उबले अंडा चढ़ा। अरे उबले अंडा चढ़ैया। कदे भगवान में इसने चढ़ावा चाहिए। ते का पथरा जानबे? कैसे? हमर का दुकान हे सरपंच। अच्छा। तो हमन जानथन आजकल नरियर भयंकर महंगा होगे। कतिक महंगा होगे? कच्चा लेहूं कबे 30 रुपया। अउ सुक्खा लेहूं कबे त? सुक्खा 35 रुपया। अच्छा। अब अंडा लेबे त ले देख, ले देख, 6 रुपया। हाँ। मैं कहथों भगवान नरियर रहा करो हला, अंडा चढ़ा दे मेरा। अरे अंडा चढ़ा। ओ अरे, अरे भिखारी। ये दिन ते दर दर के ठोकर खावत रहे, यहाँ तक कि दाना मोहताज रहे। वो दिन का बोले भिखारी कि सरपंच मोला तोर घर नौकरी दे कहिके, अंततः नौकरी दे के से का बिगाड़ के रहो। वही ले कथे रे भिखारी कि जे थाल में खाना वो थाल में छेद करना, ऐसे छेद करने वाले नौकर घर में घर से ना दो। ऐसे नौकर घर में पाल होना चाहिए। अरे, गलती करके भले चला दो। कोई लोग सीने माटी हो। माटी हो। सरपंच के जोहरे के संगवारी हो। मार बूटवा है। अउ कते डन ले, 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 ले। सरपंच। त तोर आँखी में का असन दिखथे बे? ओ, मैं डिग्री तो से यार। कैसे होगे? ये दे, दोहा गला पर आगे। दोहा पर आगे। सोहई गला बंधा गे। सोहई बंधा गे। ये बाचे सारे गोबर के काय हे बाचे? गोबर के फल चिपका। तो गोबर के हम फल चिपका, तोर घर निकल सीधा बात। कते करते मोर जगह अब अतिक बड़े मोर घर में तोर आँखी हे, जगह नहीं दिखे। हाँ। तो एक काम कर, आओ मोर तो रोम चिपका दे। ये तो रोम चिपका दे, हम तो रोम चिपका दे के? चलो। ऐसे बोले, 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 भैया। सरपंच के तो अरे, तो रोम चिपका यार। हाँ, मरखंडा। तो कैसे मैं तोर आरती उतारों भर? असल मरेगा? हाँ। जा तोर बाई मार खंडा। बाई मार, मार। तो साले को मार। का मार चाले लिखा के? तू भाई छठी का, उसने कोई छठी दाई दाई का छठी में जमा, काट तू, हाँ। अरे, छठी का ला, 2 दिन, 4 दिन में छठी खा जाथे। एक बार कौन सा छठी खाथे? कि कैसे लालू बना बना खाथे? एक बार, चार बार तोला का करे बर हे? अउ तुमन घर में लोग लइका बेहुदा छोड़ दो भौजी। अच्छा। तो जिम जान दे के लोग लइका मन लव मैरिज नहीं करे। वाह। काका, तू हरिया मैरिज करे। हरिया मैरिज वाले। मोला कोई मारे त तो। ए चंदा के माँ, एकरे बर तोला बार बार बोले चंदा के माँ कि हमर चंदा बेटी दिनों दिन नौजवान होय बर जात हे। कहाँ आथे, कहाँ जाथे, हमेशा निगरानी में रखे कहिके। वो दिन का बोले कि हमर चंदा बेटी डॉक्टर, मास्टर, सिस्टर बनाबो। यहाँ तक अंतिम में बार बार बरजे हंव कि महतारी के सिखोय बेटी होथे, अपन मुड़ी में चढ़ाए तोर वजह से। अउ तोर वजह से चंदा के माँ आज बरबट्टी पारा गली म निकलना मुश्किल होगे। हाँ, काबर मैं चंदा के माँ? या। काबर चंदा के माँ अइसने रात को हाफ पैंट पहन के घूमत होही? हाँ। हाँ, चंदा के माँ कस बड़े बड़े मेछा होही। त कइसे ऊपर नीचे देखत रहंव मैं हा? घुरा का तक डाइकिल मारे गता सही के हे। अच्छा। मैं सुन लूँ, पुई, पुई, पुई। हाँ। खुले नहीं होंगे, वो कोतवाल दे थोड़ा दाएं, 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 दाएं। दोनों बीच में जब आवे तो पावन प्रसाद हो, तोला नहीं मिली, तोला मिले। अभी कहाँ लगे हमर बरबट्टी पारा सरपंच गऊ? अभी इहाँ के सरपंच त कइसे करबे? अभी तेका भौजी फुदू फुदू मारथे। त कइसे मारथे? अभी घर पे सुना ला, तन को बता भी देते भौजी मार उठा के। अइसे? भौजी पीड़ा के मारे। काय, काय। अरे काय कहवाले? हाँ दाई, हाँ का मार कर करी। हे राम भगवान। हे मुरारी दमाद। हे दाई, मर जाहूँ का या? मत मर अभी, बड़ा समझ नाचा माची भौजी। हाँ दाई, कइसे चक्कर चक्कर लागत हे बाबू? चक्कर लागत हे? अब्बड़ चक्कर लगथे। अब उल्टी मुल्टी लगथे का? ये कइसे जानथस तू? उसन हाँ, भतीजा आथे कर बेरा। हाँ, ते तो कहीं नहीं लगे वो। मोला तइसे लगथे भौजी, तोर मार के मारते कमजोर तो नहीं होगे? ए दाई, कमजोरी होगे? एकदम कमजोर होगे, तोर हाथ गोड़ दिखथे गऊ। हाँ, तोला दवाई जानथे कथे बाबू। मैं तो आए बाए दवाई जानथों गऊ। ए दाई, दवाई के नाम ला बता देते हैं। ते खाबे के लगाबे? खा के लगाए के। वाह, सब प्रकार के। मैं कहत रहेंव, ते खाबे त खाते बार थोरे मार दे भौजी। सही बात हे बाबू। त भले दवाई ते खाबे त खाबे। कहीं राय दवाई ले मैं हाँ तोर साथी रगड़ दे। तो कहीं खाबे दवाई खाबे हो? हाँ दाई, दवाई दे देते बाबू। त एक काम करते, खाऊं खाऊं कथा ते कुकरा के अंडा धर। चल, चल, चल। कइसे लागत हे वो? ओ, तइसने मारे, तइसने ऊपर के बाबू। एको कने कम नहीं होत भौजी। तोर थोथना ल कम होही, मार रग, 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 रग करत हे। रग, रग आत हे? अब्बड़ अगियात हे बाबू। त दाई हमर पारा भौजी मन कथे, तोर बाबू तोर भैया रात को मारथे, मरखंडा के पाती पाती अब्बड़ खजवाथे कथे भौजी। ए दाई, दवाई ले देते आ। एक काम करते हैं, झंडू बाम लगा। तोर थोथना लगा। पिलावत हे का? अरे, अरे। कइसे बेकार के जनाथे कदी जना। जनाथे रोगहा। अभी जनावत हे। चलन दे, दनादन कुम्हड़ा को चाहिए। दनादन कुम्हड़ा को चाहिए। ले देखा था बहिनी, ये लगे करे जइसे बात अइसे मैं ह मार खात हंव। अब ये भीतरी में खुदे तो रोना ल पारो निकाले टूटी हटाए। अतरी बार हे तेरा भी अतिक बार बढ़ाए हम। अइसे गली कोर में मोर बेइज्जती करी बढ़ाए। ये दाई, मार ला खा ले बेटी, लड़का झन छोड़बे चंदा। अउ ते धपाए पार। माँ, मोला जतना मारना हे ओतना मार ले माँ ओ, लेकिन मैं सूरज ला अपन जिंदगी से अलग नहीं करूँ। नहीं छोड़ना कइसे कहा था? 9 महीना तोला कोख में पाले रहत हंव, पीतल तोला खवा के पसिया ले मैं पियों। जे दिन ते जनम आइस ना, उही दिन मुड़ के धरती में गाड़ी आ जा रहता है। ये दाई, मार ला खा ले बेटी, मरे जी अब सच्चा प्यार करे। हाय, मोर चुगली फंदी बाबा, हाय। बात है। छूट गे तेकर से तोर बता रहे थे। माँ, भले मार मार के मोर प्राण के ले लेबे माँ ओ, लेकिन मैं सूरज ला नहीं भूल सकूँ माँ। चंदा, वाह चंदा, छोटी बहू बड़ी बड़ी बात हे। का पढ़े काले जाके नहीं तो पैसे ना ले। ये माँ तोला जन्म दे चंदा, यहाँ पे कुंगली पकड़ चलना सिखाई। आज ओ माँ समान जमा लो चंदा। अइसे बेटी घर में घर सोना दो। अइसे बेटी घर में बिल्कुल होना नहीं। बाबा हा, महंगू के लाला ए, महंगू के लाला ए, महंगू। महंगू के लाला संतो महंगू के लाला, ए महंगू, महंगू, महंगू। अरे महंगू के लाला वाले, अउ जले में नमक छिड़कस तोला अउ खंगे हे रे। मुही मार मरखंडा। हाँ। अइसा ते मरइया अस। अच्छा। जा तो लोग लेकर मरखंडा। रे भिखारी। हाँ, सरपंच। वाह रे, वाह रे भिखारी। तोर बारे में कभू सपना में सोचे रहे हंव त कल्पना नहीं करे हंव कि आज मोर घर में इस बर्ताव नहीं कहिके। आखिर तोला मया के गोरस पिया के पाले रहे हंव। नहीं जानत हंव कि सांप जैसा जहर उगल दे। मोर घर से एकर पहले निकल जा भिखारी, मोर आशिक बाबू ला मत बन जा। ठीक हे सरपंच। हाँ। ते कहते त घर ले निकल जात हंव। अच्छा। न काकरो सुरता में, हाँ। काकरो सपना में कभू नहीं आंव सरपंच। अच्छा। बराबर कोनो पाप नहीं करे सरपंच। आखिर पाप नहीं करे, तुम्हार चंदा बेटी साथ का बर्ताव करे? का करथस? प्यार, प्यार, प्यार। प्यार के